नाई रहब गे मम्मी तोहार तार में कि घर बोला भइल गे मम्मी कि घर बोला भइल गे मम्मी तोहार तार से कि घर बोला भइल गे मम्मी तोहार तार से कि घर बोला भइल गे मम्मी हम नाई रहब गे मम्मी हम नाई रहब गे मम्मी तोहार तार में कि घर बोला भइल गे मम्मी कि घर बोला भइल गे मम्मी तोहार तार से कि घर बोला भइल गे मम्मी तोहार तार से कि घर बोला भइल गे मम्मी घर बोला भइल गे मम्मी घर बोला भइल गे मम्मी तोहार तार से कि घर बोला भइल गे मम्मी दिन भरि काम करै छी मिलौने आराम गे की कहियो तोरा गे मम्मी भेलियो बे मार गे भेलियो बे मार गे दिन भरि काम करै छी मिलौने आराम गे की कहियो तोरा गे मम्मी भेलियो बे मार गे बाबूजी के सपना गे मम्मी बाबूजी के सपना गे मम्मी कोना पूरैबगे कि घर बोला भइल गे मम्मी कि घर बोला भइल गे मम्मी तोहार तार से कि घर बोला भइल गे मम्मी तोहार तार से कि घर बोला भइल गे मम्मी कि घर बोला भइल गे मम्मी कि घर बोला भइल गे मम्मी म्यूजिक बाय धर्मेंद्र शर्मा रोज रोज घूमे छलियो अपन देश गे दू पैसा खातिर गे मम्मी एलियो परदेश गे एलियो परदेश गे रोज रोज घूमे छलियो अपन देश गे दू पैसा खातिर गे मम्मी एलियो परदेश गे गरमी से छूटो गे मम्मी गरमी से छूटो गे मम्मी तर तरफ से न गे कि घर बोला भइल गे मम्मी कि घर बोला भइल गे मम्मी तोहार तार से कि घर बोला भइल गे मम्मी तोहार तार से कि घर बोला भइल गे मम्मी कि घर बोला भइल गे मम्मी कि घर बोला भइल गे मम्मी रातो दिन एक भेलो हम फाटे छौक दे जगे मनी काजो हमरा गे मम्मी आई तो अपन दे सगे आई तो अपन दे सगे रातो दिन एक भेलो हम फाटे छौक दे जगे मनी काजो हमरा गे मम्मी आई तो अपन दे सगे संजय दीपेश गे मम्मी संजय दीपेश गे मम्मी दिल गाने साथी गे कि घर बोला भइल गे मम्मी कि घर बोला भइल गे मम्मी तोहार तार से कि घर बोला भइल गे मम्मी तोहार तार से कि घर बोला भइल गे मम्मी हम नाई रहब गे मम्मी हम नाई
घरे बोला भाई लगे मम्मी कि घरे बोला भाई लगे मम्मी दोहा का तार से कि घरे बोला भाई लगे मम्मी दोहा का तार से कि घरे बोला भाई लगे मम्मी दोहा का तार से कि घरे बोला भाई लगे मम्मी।